News, बेल दाबा। नमस्कार आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज आज आपण ब्रह्मकुमारी विश्वरीय विश्वविद्यालय शाखा गीता कुंज गीता पाठशाला सराफा नांदेड या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त ध्वजारोहण व मार्गदर्शन या ठिकाणी आयोजित केलं होतं त्यानिमित्त या ठिकाणी ध्वजारोहण नगरसेविका श्री तुलदेसी यादव यांच्या सुविद्य पत्नी सौ नीलम तुलजेश यादव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं ते प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी नगरसेवक सौ नीलम यादव सह संजय शर्मा महाजन सर यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आताच या ठिकाणी ध्वजारोहण झालेलं आहे त्यानंतर मागासन देखील झालेला आहे त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत संजय शर्मा देखील आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आज या प विश्व शांती या मंदिरामध्ये आजच्या पर्व काय सांगणार सर्व भक्तांना शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या अनेक अनेक शुभेच्छा आज या पवित्र दिवसानिमित्त सोन्या मारुती सराफा या विभागात प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं आले आलेलं आहे आणि एक एक वेगळा प्रकारे या ठिकाणी आम्हाला संदेश जे प्राप्त झाला की शांती प्रेम ध्यान योगच्या माध्यमातून ईश्वर प्राप्ती होत असते आणि त्या -थी या ठिकाणी असंच कार्य यांचे सर्व शिक्षक यांची सर्व टीम करत आहेत हा माझ्यासाठी फारच चांगला आणि अनुभव देणारा अनुभव आहे यासाठी मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि असं काम नेहमी जगाला याची गरज आहे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की शांती आणि प्रेम ध्यानच्या माध्यमातून योगच्या माध्यमातून ईश्वरकडे आपण वळाव वळायला पाहिजे या ठिकाणी नगरसेविका झाल्यानंतर जो पहिला मान या ठिकाणी ध्वजारोहणाचा मिळाला आहे तो या ठिकाणी आज महाशिवरात्री निमित्त आज आपण शिव शिव या या ठिकाणी ठिकाणी ध्वजा चढवला तर कसं वाटते आपला मला सर्वात प्रथम सर्वांना महाशिवरात्रीची हार्दिक हार्दिक शुभकामना मला खूप चांगलं वाटू लागला निवडून आले माझा हे पहिला ध्वजा मी फडकला आहे हे मला खूप चांगलं वाटतं आणि मी होगा और मी आगे भी कहना चाहूंगी की मुझसे जितना भी संस्था का आगे बढ़ाना चाहूंगी मुझसे जो भी जुड़ा मैं करूंगी और यहाँ पर मुझे बुलाने के लिए धन्यवाद तो कहना चाहती हूँ और कहते हैं ना ओम शांति ओम शांति कहने के लिए नहीं है ओम शांति सचमुच करना चाहिए ओम महादेव जी का नाम लेना चाहिए और मन में अच्छे विचार आएंगे तो ही ओम शांति रहेंगी आप ओम शांति करेंगे भगवान की पूजा करेंगे और मन में गंदे थॉट लाएंगे तो ये नहीं होना चाहिए नमस्कार ओम शांति कर तो फिर माला इतना आलो तीन साल से आ रहा हूँ मेरे को बहुत अच्छा लगा यहाँ पे आके ओम ओम शांति शांति सभी भाई बहनों को और बाबा को भी ओम शांति मैं इतनी भाग्यशाली जो मुझे बाबा ने मिले और मैं अच्छी हूँ तंदुरुस्त हूँ और बहुत बहुत अच्छी हूँ सभी भाई बहनों को ओम शांति आप जी मनिहार सुविधा पत्नी पदमा जी मनिहार अपने सोबत चर्चा करता सामना आज महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा या ठिकाणी आपल्या आपल्यासोबत राधेश्याम मनिहार देखील आहेत आपण त्यांच्याशी देखील चर्चा करू आजचा जो हा शुभ दिवस आहे महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी काय सांगणार आपण हा मी म्हणजे आदर म्हणजे मी भाषण टाईपच थोडं बोलतो त्याकरता आपण हे करा ओम शांती आदरणीय उपस्थित सजनो माता और बहिनो आज हम सब पावन पर्व महाशिवरात्री के शुभ अवसर पर एकत्रित हुए है यह केवल एक त्योहार नहीं बल्कि आत्मा के जागरण का दिव्य पर्व है यह वह रात्रि है जब हम अपने भीतर बसे अज्ञान के अंधकार को मिटाकर ज्ञान और शांति का दीप जलाते हैं शिवरात्रि का अर्थ है शिव की रात्रि अर्थात वह समय जब हम परम पिता परमात्मा शिव को याद करते है शिव का अर्थ है कल्याणकारी शिव बाबा निराकार ज्योति बिंदु स्वरूप शांति और पवित्रा के सागर है वह हमें सत्य अहिंसा और प्रेम का सदाशार्ग मार्ग दिखाते हैं यह पर्व हमें सिखाता है कि जैसे रात को रात के बाद अवश्य सुबह आती है वैसे ही जीवन में कितना भी अंधकार क्यों न हो अगर हम ईश्वर को याद करें तो प्रकाश अवश्य मिलेगा शिव बाबा का संदेश है अपने को आत्मा समझो शरीर नहीं आज के इस पावन अवसर पर हमें यह संकल्प लेना चाहिए कि हम अपने जीवन को पवित्र और श्रेष्ठ बनाए किसी के प्रति देश या ईश्वर नहीं रखेंगे समाज में प्रेम भाईचारा और सदाव फैलाएंगे आइए इस महाशिवरात्रि पर हम सब मिलकर अपने अंदर के अंधकार को समाप्त करें और ज्ञान शांति और प्रेम का प्रकाश पिलाए राजकुमार बंग बंग्रह चर्चा करो कैसे हम कहना चाहते हैं कि रावण को राम ने मारा है तो सबको मालूम है लेकिन ये सब गलत है राम को रावण को रा, रावण के ने मारा आहे सर्व हे कार्यक्रम पूर्ण देशामध्ये काही जगामध्ये साजरे होत असतात पण विशेष करून ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयामध्ये खास करून कार्यक्रम होते या कार्यक्रमामध्ये शिकविले जाते की आपण आत्मा आहोत आत्मा आत्मजागृती कार्य हे ब्रह्मकुमारी ईश्वरी विद्यालय करत असते तर आत्मा आपण आहेच आत्म्याच आप आपल्याला ज्ञान कवा होते जेव्हा आपण शमशान भूमीमध्ये गे घेतो गेल्यावर आपल्याला सर्वजण दोन मिनटं शांत राहा म्हणते त्याच्या आत्म्याला शांती द्या पण आपल्याला जोपर्यंत जो आपण जीवनामध्ये वागत असतो आपल्या शरीरामध्ये आत्मा आहे आत्मा आपल्याला माहीत नसते तर तसंच ह्या विद्यालयामध्ये आत्म्याचा परिचय दिला जाते ईश्वर ईश्वराचा परिचय दिला जाते असं प्रशिक्षण दिले जाते की आपण जसं वागताना तसं आपल्या वागण्यावर आपल्या संकल्पावर आपलं आपलं शरीर चलत असते भक्ती मार्गामध्ये देवी देवाचं फक्त वर्णन केले आहे त्याने ते ज्ञान कुठून घेतलं काय घेतलं हे या विद्यालयामध्ये शिकवतात विश्वकर्मा रविशंकर शिवरात्रि के लिए सबको सब देशवासियों को खूब खूब शुभ मगर ये सच्ची सच्ची रात्रि है रात्रि के बाद जैसा सुबह होता है तो वैसा ये भगवान हमारे लिए सुबह अंधकार को मिटा के सुबह मतलब सवेरा ला रहा उजाला ला रहा है तो ये सबके दिलो दिमाग में यह अच्छी तरह से भगवान आके समझा रहा है कि अंधकार की रात खत्म हुई अब उजाला आने वाला है और अब उजाले में सब कुछ सबको सब कुछ अच्छा होगा इसलिए सभी देशवासियों से मेरी यही नम्र विनती है कि सब इसको पहचान के इसके अच्छी तरह से उपयोग करके दिमाग को मन बुद्धि को स्वच्छ बनाए पवित्र बनाए ओम शांति पर कर दो की जे सर्वांनी ओम शांतीचा ज्ञान याला पाहिजे त्या ओम शांतीच्या ज्ञानामुळे मनुष्य धनवान होत आणि योगामुळे ते शक्तिवान होतो हे आव्हान आहे की तुम्ही कमीत कमी सात दिवसाचा कोर्स ओम शांतीचा करणे म्हणजे तुमचं आयुष्य बदलून जाईल ओम शांती इस संगम युग परामे या पाठशाले शिकायला जात आहे कि ज्ञान पर्वणी क्या अंधकार क्या है उजाला क्या ही शिकवण है आप हमारे जिल से हो प्रवीण देखील चर्चा करतो त्यांनी स्थापना आहे आणि त्यांनी आज दोघ जण होते दोघ आज या ठिकाणी शेकडो या ठिकाणी भाई बहिण येऊन या ठिकाणी या विश्वशांतीमध्ये आशीर्वाद घेतात आणि या ठिकाणी होतात तर आज या ठिकाणी ध्वजारोहण झालेलं आहे त्याने त्या ठिकाणी काय सांगणार विषयी प्रजापिता ब्रह्मा कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय में हम हर साल ध्वजारोहण करते हैं और शिव जयंती का जो प्रोग्राम है बड़ी धूमधाम से मनाते हैं तो पहले तो जैसे बीज छोटा होता है पौधा बनता है लेकिन आज जो वटवृक्ष हुआ है उसका हमें बहुत बहुत अभिमान है कि जो भी हमने आज तक मेहनत की है उस मेहनत का फल खाने के लिए बहुत मीठा मिला हुआ है बहुत सारे विद्यालय में आते जाते हैं बहुतों के जो मन के टेंशन है तन की बीमारियां है तो तन मुक्त रोग मुक्त हो रहे है और बेसिक कोर्स हम सात दिन का यहाँ करते हैं जहाँ भी प्रोग्राम होते हैं वहाँ हम कभी भी ना नहीं बोलते हैं टाइम निकाल करके वहां जाकर के हम अपना बेसिक सात दिन का कोर्स भी करते हैं तो हमें जो तनाव मुक्त जीवन जो जी रहे हैं बाहर बीमारी से जो ग्रस्त है उनके लिए संदेश देना है कि अपने अमूल्य जीवन का जो एक घंटा समय है जो यहाँ विद्यालय में आप अगर देंगे तो यहाँ आने के बाद ईश्वर से जुड़ने के बाद ईश्वर से जो प्राप्ति आपको मिलती है अनगिनत प्राप्तियां है और आज यहाँ बहुत सारे मेहमान हमने बुलाए थे मेहमान आए भी और उन्होंने अपना परिचय भी दे दिया अपने अनुभव भी व्यक्त किए हैं तो उनका हम बहुत बहुत आभारी है और शिव जयंती की सबको फिर से बधाई बधाई और बधाई याद प्रकाश भाई देख लो अपने सोबत है तो आप जैसी चर्चा करो सर क्या सरना चाहिए परम पिता परमात्मा शिव इस धरती पर भारत भूमि पर विराजमान है इसका पूरी दुनिया में बहुत जल्द से स्वागत हो रहा है शिव पर्व, शिव जयंती के निमित्त महाशिवरात्रि के निमित्त एक ही बात है कि परमात्मा हर आत्माओं का कल्याण करने आया है और उसका नाम ही है शिव माना कल्याणकारी हर वो हर आत्मा का कल्याण करने इस धरती पर आया है और वो उसका लाभ उठाकर हर एक ने अपना कल्याण करना है ओम शांति आए हुए सर्व अतिथि ग्रह मेहमान बच्चे स्टूडेंट इस महाशिवरात्रि के प्रोग्राम पर झेंडा वंदन दीप प्रज्वलन और शिवरात्रि महोत्सव इस आए हुए सभी पदारे हुए बच्चों को अतिथिगणों को सर्श स्वागत सर्श स्वागत सर्स स्वागत ओम शांति ओम शांती या ठिकाणी अशा प्रकारे अतिशय उत्साहात या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न झालं या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमार जी गायकवाड धन्यवाद